छुं ई लिपा परमेश्वरं अब्राहामयात जाँचय् यानादिल। अले वय्‌कलं सःतादिल, "अब्राहाम।" वं लिसः बिल, "प्रभु, जि थन हे दु।" अनंलि परमेश्वरं धयादिल, "छिमि काय्, छं तसकं माया यानातःम्ह याकः काय् इसहाकयात ज्वनाः मोरियाहया देशय् हुँ। जिं अन छगू पहाड क्यने। अन हे छं जिगु लागि छिमि काय्‌यात होमबलि ब्यु।" कन्हय् खुन्हु सुथ न्हापां दनाः अब्राहामं मि च्याकेत सिँ फाल। गधाया म्हय् काथि चित। अले थः काय् इसहाक व निम्ह दासयात ज्वनाः परमेश्वरं धयादीगु थासय् वन। स्वन्हु दुखुन्हु अब्राहामं थस्वःबलय् तापाकं व थाय् खन। वं थः दासतय्‌त धाल, "छिपिं थन हे गधा लिसे च्वँ। जि व जिमि काय् हुंकन वनाः प्रार्थना यानाः छिमिथाय् लिहां वये।" अब्राहामं थः काय् इसहाकया ब्वहलय् होमबलि बीगु सिँ पाछाय्‌कल। अले थःम्हं मि व चुपि ज्वन। अले इपिं निम्हं नापं वन। इसहाकं थः बौ अब्राहामयात धाल, "बा।" अब्राहामं धाल, "छु जुल पुता?" इसहाकं धाल, "झीके मि व सिँ ला दु, होमबलि बीत भ्याःचा ग्वले?" अब्राहामं लिसः बिल, "पुता, परमेश्वरं हे झीत होमबलि बीगु लागि भ्याःचा बी।" थुकथं इपिं निम्हं नापं वनाच्वन। परमेश्वरं वयात धयादीगु थासय् थ्यंकाः अब्राहामं छगू वेदी दय्‌काः उकी सिँ पँचित। अले थः काय्‌यात न्याक्क चिनाः वेदी दुगु सिँपय् द्यःने थ्यन। अले वं ल्हाः ल्ह्वनाः थः काय्‌यात स्यायेत चुपि पिकाल। उबलय् हे स्वर्गं परमप्रभुया दूतं वयात सःतल, "अब्राहाम, अब्राहाम।" वं धाल, "प्रभु, जि थन दु।" दूतं धयाहल, "छं छिमि काय्‌यात ल्हाः ल्ह्वने मते, अले वयात छुं हे याये मते। जिं सिल, छ धात्थें हे परमेश्वरया भय काइम्ह खः, छाय्‌धाःसा छं थः याकः काय्‌यात तकं वय्‌कःया लागि होमबलि बीत स्वल।" अब्राहामं उखें थुखें स्वल। वं झ्यालय् न्यकू तक्यनाच्वंम्ह भ्याःचा छम्ह खन। वं वयात ज्वना हयाः थः काय्‌या पलेसा होमबलि बिल। परमप्रभुया दूतं अब्राहामयात निकःखुसि स्वर्गं धयाहल, "परमप्रभुं धयादीगु दु, जिं थःगु हे नामय् बाचा चिने। छं थथे जिगु लागि थः याकः काय्‌यात तकं मधाःगुलिं जिं छन्त तःधंगु आशिष बी। अले जिं छन्त आकाशय् च्वंगु नगु व फिसलय् च्वंगु फि थें यक्व सन्तान दय्‌काबी। इमिसं थः शत्रुतय्‌त बुकाः इमिगु शहर त्याका काइ। छं जिगु आज्ञा मानय् याःगुलिं छिमि सन्तानपाखें संसारय् च्वंपिं फुक्क जातितय्‌सं आशिष काये खनी।" अब्राहामं थःके दुगु फुक्कं इसहाकयात त्वःता थकल। अले व ताःआयु म्वानाः यक्व बुरा जुयाः सित। अले थः पुर्खापिं लिसे मिलय् जूवन। इसहाकं 40 दँ दुबलय् रिबेका लिसे ब्याहा यात। रिबेका अरामी बतुएलया म्ह्याय् व लाबानया केहेँ, इपिं पद्दन अरामयापिं खः। रिबेका थारिम्ह मिसा जूगुलिं इसहाकं परमप्रभुयात वयापाखें मचा दय्काबीत प्रार्थना यात। परमप्रभुं वयागु प्रार्थना न्यनादिल। अले रिबेकाया प्वाथय् दत। रिबेकाया मचा बुइगु ई जुल। वया प्वाथय् धात्थें हे निम्ह मचा दयाच्वन। इपिं तःधि जुसेंलि एसाव छम्ह बांलाःम्ह सिकारी व पिने जुयाः जुइम्ह जुल। याकूब धाःसा स्वजाम्ह व छेँ ज्या जक याइम्ह जुल। परमेश्वरं वयात धयादिल, "छंगु नां याकूब खः। आः थनिंनिसें छंगु नां याकूब मखु, इस्राएल जुइ।" थुकथं वय्कलं याकूबयागु नां इस्राएल तयादिल। परमेश्वरं इस्राएलयात हाकनं धयादिल, "जि दक्व शक्ति दुम्ह परमेश्वर खः। छं यक्व सन्तान दयेमा। छंगुपाखें यक्व जात जाति दयावइ। छंगुपाखें यक्व जुजुपिं नं दयावइ।"